हंसत रहस आ सब कलाकार के प्यार दुलार देत रहस का बड़की माई। तो स्वागत में एगो बहुत सुंदर से गीत दुल्हा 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 दुल्हन करती। अच्छा कि राम जी से पूछे आज हम तोरे भरे से ते जोन जोन गाना के राम जी के बारात लगल जानकी मैया के पास और उजा के लोग जब माड़ो में बैठल रहे ना सब लोग तो गाड़ी पड़त रहे। आज अभी बियाह में गाड़ी पड़ेला तोरा के पड़ले बकना तो शादी में गाड़ी पड़ेला तो सभी के गाड़ी पड़त रहे। तो बड़ा सुंदर गीत के भाव हो वही समय के बात है कि राम जी से पूछे हरि जनकपुर के नारी बता बाबू कि राम जी से पूछे हरि जनकपुर के नारी बता बाबू हरि बता बाबू कि लोग बदेर काहे कारी बता बाबू लोग बदेर काहे कारी बता बाबू राम जी से पूछे जनकपुर के नारी बता बाबू लोग बदेर काहे कारी बता बाबू लोग बदेर काहे कारी बता बाबू एगो बात बताई राम जी से वो सवाल कैले बलो कैसे कि हमने के राम जी के क्षेत्र से बने अयोध्या क्षेत्र से यूपी क्षेत्र से हमने के जाके सीता मैया बड़े तो लोग राम जी से सवाल कैले कि एगो बात बताई एक भाई कौन का है एक भाई कौन का है काहे कारी बता लोग बदेर काहे कारी बता बाबू लोग बदेर काहे कारी बता बाबू मिथिला का तेरी करी जमाई राजा मिथिला का तेरी करी जमाई राजा रहियो ऐसे जनक सुनी संग तुम रहियो ऐसे मिथिला का कड़ कड़ मिला जमाई राजा राम मिथिला का कड़ कड़ मिला जमाई राजा लोग देखिए गार्जियन की तरफ से बहुत सारा आशीर्वाद बहुत सारा पुरस्कार लोग ऐसा ही नहीं कहेला कि हम अपना टीम के रिकमेंड करेला क्वालिटी भी बा तोरा के छोड़ के इस सब में क्वालिटी भी बा कहीं कहीं मनी बेसी अगर पीछे हटेगा तो हमारा सब कुछ आगे हो जाला कि चलो हम बनी लो बहुत सुंदर संतोष।
बड़ा सुंदर लाइन कहल गई भाई गीत में। अरे ई बूढ़ा बाबा के पकल पकल दाढ़ी, ई बूढ़ा बाबा के पकल पकल दाढ़ी, देखे में पाकर खाए भोर थारी। बता संजीव भैया के बहुत सारा प्यार, बहुत सारा आशीर्वाद। माई करस की भैया सही रउआ पर प्रेम बनल रहू, राउर पद प्रतिष्ठा बनल रहू, रउआ सही जगमगात रही पूरा। देखे में पातर, देखे में पातर खाए भोर थारी। बता दबा, बता दबा लोगवा देख काहे कारी। बता दबा लोगवा देख काहे कारी। बता दबा भजन के आखिरी लाइन, ये गीत की आखिरी लाइन बड़ा इंटरेस्टिंग बात। आरे राजा दशरथ जी कहिलन होशियारी, राजा दशरथ जी कहिलन होशियारी, एक कामरात पर लोग बातें काहे कारी।